जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हौं, जोहार करत हौं। तो कैसे हो आप मन? आशा करत हौं संगवारी हो, आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी अभी मैं आप मन बर एक ब्लॉग के शूट करे हौं, ओला ख़त्म करके जस्ट एक नया ब्लॉग के शुरुआत करत हौं। अउ कौन सा ब्लॉग है, आप मन ला बता देत हौं, आप मन ला जान के खुशी होही। मैं हा अभी आप मन के खातिर, जो आप मन के इतना डिमांड वीडियो रहिस ना, ज्वेलरी कलेक्शन, ज्वेलरी कलेक्शन, तो फाइनली मोर ज्वेलरी कलेक्शन के वीडियो शूट हो चुके हे संगवारी हो। तो आप मन ला एक दो दिन के अंदर देखे बर मिल जही, शायद ये वीडियो के जाए के एक या दो दिन के बाद मिल जही। जस्ट दूसरा दिन भी हो सकथे, तीसरा दिन भी हो सकथे, वो एडिटिंग के ऊपर डिपेंड है कि कब आही। तो आप मन इतना डिमांड करत रहो तो वीडियो शूट हो गए हे, तो देखे बर मिलही। अउ हाँ, लाइक करहू वीडियो ला, कमेंट करहू, अउ चैनल ला अभी तक से सब्सक्राइब नहीं करे हो अउ सिर्फ देखत बस हो, सब्सक्राइब नहीं करे हो, तो लाल कलर के बटन दिखत होही, ओला दबा के जल्दी से वाइट करो। अउ ऑल के बटन आही घंटी वाला, सबसे ऊपर ऑल में टच कर दू, घंटी आही तो, ठीक है। तो अतना डिटेल से काबर बतात होही करके सोचत हो ना, तो ऐसे होथे संगवारी हो, बहुत सारा हमर रथे संगवारी, दीदी बहिनी ते मन ला, बहुत सारा मन ला कुछ कुछ ऐसे रथे जे मन ला पता ही नहीं रहा है ये सब के बारे में, मतलब सिर्फ मोबाइल चलात रथे लेकिन अतना डिटेल से नहीं पता रहा। हमार मन के जनरेशन ला पता है, लेकिन जैसे कि हो सकथे कि हमार माँ मन के उम्र के मन देखत होही तो वो मन ला बहुत सारा मन ला पता नहीं रहा है कि सब्सक्राइब कैसे करथे, लाइक कैसे करथे। तो ओकर मन के लिए मैं बताहूँ कि सब्सक्राइब कर लूहू चैनल ला अगर अभी तक नहीं करे हो। एकर से मोर हर नवा वीडियो के आप मन ला नोटिफिकेशन मिलही, हर नया आने वाला ब्लॉग वीडियो के, कि मोर एक नया ब्लॉग आ चुके हे। वैसे आप मन देखत हो तो आपके होम पेज में शो करत होही वीडियो हो, है ना। तो चलो चलथन नीचे अउ वीडियो में बने रहो कंटिन्यू। ठीक संगवारी हो, तो अभी मैं बनात हूँ खाना। अब आप मन ला लगत होही बैकग्राउंड हा अलग, किचन के बैकग्राउंड नहीं, काबर कि मैं अभी पीछे, घर के पीछे तरफ खाना बनात हूँ चूल्हा में, देखो। अउ बहुत ज़्यादा हवा करत हे, अउ अतना पान में कैसे खाना बनही है, देखो, है ना। तो गैस हो गए है ख़त्म, तो मोला इतनी खाना बनाना पड़त हे। अउ का सब्जी बनत हे, ओला दिखाऊँ एक मिनट। बहुत ज़्यादा हवा करत हे, देखो ना, चूल्हा हा भभकत हे, मतलब एकदम आगी है, आगी है। हवा मस्त चलत, लेकिन चूल्हा के लिए थोड़ा ज़्यादा हो जात हवा, एती ओती भागत हे। अउ मोर लिए मस्त है हवा, सुकून मिलत हे। तो का सब्जी आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से, ठीक है। कद्दू, कद्दू कटेगा तो सब्जी बनेगा। कद्दू सब्जी बनत हे संगवारी हो। आप मन ला कौन कौन ला पसंद है बताहू कमेंट में। संगवारी हो, जब भी चूल्हा में खाना बनाथों मैं हा, तब भी मोर मयारू मोर संग में रथे, मतलब वो हा रथे। तो आज वो हा नहीं है, वो गे हे रायपुर, है ना, काम से कुछ। तो रायपुर गे हवे तो वो हा नहीं हवे, तो मैं एके झन बनात हूँ। ओला जाए से पहली पता रहिस, शाम को गिस मतलब, तो ओला पता रहिस कि गैस खत्म हो गए, काबर कि गैस दोपहर के खत्म हो चुके हे। तो हा चिंता करत रहिस हे कि गैस खत्म हो गए, तो खाना बनाए बर कैसे करबे, ऐसे करके टेंशन लेवत रहिस। अउ बात ये है कि एक ठो अउ जो सिलेंडर रहिस वो रायपुर में है, मतलब रायपुर लेग गए हे वो लोग टाइम के, तो एके ठो है फिलहाल अभी वर्तमान में, तो दूसरा के जुगाड़ होही। तब तक के लिए अभी रात को तो नहीं, दोपहर में ख़त्म नहीं होइस गैस, शाम को कुछ बनात रहिस तो ख़त्म होइस, तो ओही कारण से भरा नहीं पाइस। वो मन ला जाना रहिस हे जल्दी जल्दी, तो चल दिस हे, भरा नहीं पाइस। तो बोलत रहिस आज खाना बनाए बर कैसे करबे, टेंशन लेवत रहिस। तो बनही लेकिन कैसनो भी करके, है ना। तो देखो ना, बतना हवा चलत हे, आगी ल देखो कैसे चलत हे तेला। तो चलो मैं एक बार चम्मच चला लेत हूँ सब्जी में, ओकर बाद में। संगवारी हो, मैं भी आ हूँ किचन में का लेके बर, मसाला, हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर और नमक वमक सब लेगे बर आए हूँ। तो मैं सब ला एक साथ मिक्स करके लेगत हूँ, ताकि वो बार बार लाए ल मत पड़े। डब्बा मन ला नहीं लेगत हूँ, कटोरी में डाल के। और तो चलो लेके चलथन और एक बार चम्मच चला के आऊँ ना, है ना। तो ये थी कटोरी में निकाल रहे हूँ। संगवारी हो, तो खाना बन के आगे है रेडी। देखो, एती चावल और एती सब्जी। अब मैं सब्जी ला दिखात हूँ एक बार खोल के। ये देखो, सब्जी बन गे हवे और चावल भी बन गे हवे। चूल्हा में बनिस आज। तो कल आ जाही गैस ह। अब बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, तो खाना पीना खाबो अभी हमन ह। टाइम हो गए हे, 9 बज गे संगवारी, पता ही नहीं चले कितना जल्दी 9 बज गे। तो चलो खाना पीना निकालथन सब कोई बारी हो। तो आज दूसरा दिन हरे और ये देखो मोर मयारू आ गे हे कल रात से ही। तो कहाँ जात हस जी आज फेर इतना जल्दी जल्दी हड़बड़ी में? Collectorate office. Collectorate office? का काम हे वहाँ आज? क्या काम रहेगा? तो बतात रहे इतना जल्दी जल्दी के 10 मिनट लागिस तैयार होय म भी, नहा धो पूरा, है ना, जल्दी जल्दी नहा के कपड़ा पहन के रेडी भी हो गए, इतना स्पीड। लैपटॉप ला काबर लेगत हस? काम है। काम है? त एती दिखा ना तोर चेहरा ले एक बार। जय जोहार संगवारी हो। त सब बने बने हो नी? जल्दबाजी भाव है, ज्यादा कुछ नहीं बोला। कितना जल्द। हाँ, एक बार मिला। ठीक है, मोर स्कार्फ ला लेबे जी, बुआ घर छूटे हे तेला। हाँ, मैं भारी स्कार्फ गंवात हों संगवारी हो। का हो गे जी? ओकर पर्स मोरे म हवे। ए दादा, दिखा, दिखा। देखो संग, रुक ना, तो मैं बतात हों, मैं कही, ये देखो, ये दोनों भाई पर्स एकदम सेम है, सेम सेम। अउ ये मन दोनों कोई ना अलग अलग जगह, ते कहाँ से खरीदे रहे? ऑनलाइन। हाँ। ए मन ह इसने अलग अलग खरीदे रथे, मोला पता भी नहीं रहा, लेकिन देख ओकर सामान मन कैसे सेम है। अउ वो ओकर पर्स एकर पास है, वो कब से ढूंढत रहिस अपन पर्स ला, मोला पता भी नहीं है सेम पर्स। ये अभी देखिस हे तो याद है, सब बताबे फोन करके, ठीक है ओला। तोर पर्स जो ढूंढत रहे सो मोर पास है करके, देखो पूरा सेम है। अइसने एकर मन के कई ठन सामान है सेम सेम हो जा रथे ना जी। एमन खुदे सेम है ना, तेकरे सेती जुड़वा भाई हरो त असर है का जी थोड़ा बहुत? हाँ। मतलब चॉइस है थोड़ा बहुत एक के चीज ला पसंद करे के। हाँ। वैसे का? ओला बताबे त जान के खुशी होई कि ओकर पर्स मिल गे करके, नहीं गुमे ही नहीं रहिस, घरे में रहिस, मतलब ए अपन होही करके रख ले रहिस होही। कहाँ से आगे जी ये तोर पास? कैसे आगे तोर पास? मतलब ओकर पर्स ल मोरे के उठा ले रेस कते हैं? ऐसे का? बता देबे ओला धरे ले। संगवारी हो, तो आप मन ह मोर पति देव से मिल डरे हो, अब मोरो से भी मिल लो। तो आज नेक्स्ट डे हरे, कल तो मैं ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पाए हवं, तो चलो आज ब्लॉग फिर से शुरू करथन और बने रहो वीडियो में। अभी मैं हा चलत हों नीचे, तो मोला कुछ बनाना है अपन लिए नाश्ता वास्ता। और मोर पति देव तो चल दिस खाना वाना खा के, वो खाना खा लिस हे सीधा, काबर कि ओला बलौदा जाना रहिस हे तो खा लिस हे। लाइट बंद कर देथों मैं, तो चलो चलथन नीचे में मिलथों। संगवारी हो, मैं नीचे आ गे हों किचन में। अभी मैं बनात हों अपन लिए भी रोटी बनात हों, है ना। तो रोटी बन जाही, ओकर बाद में खाहूँ। खाना पीना भी बन चुके है, लेकिन वो रोटी खाना है अभी, तो मैं रोटी बनात हों अपन लिए। कौन सा रोटी बनात हों? मोटा वाला रोटी बनात हों। चावल बन गए, तो वही चावल ला लेके मच्चा वाला आटा मिला के, है ना। तो ठीक, चलो चलथन, थोड़ा से कान देथन, ओकर बाद मिलहूँ मैं आप मन करा। अउ ओती बार मैं यहाँ चालू करे हूँ टीवी, टीवी देखा तो आवाज ला कम कर देथन। माँ ह जावत हे अपन ड्यूटी में, अउ पापा भी निकल गए हवे। अब मैं टीवी चलात हती। ओ देखो, पापा निकल गए हैं बाहर। चश्मा में कैसे दिखत हे माँ ह, कमेंट में बताहू। अपन ड्यूटी जाए के लिए रेडी हो चुके हैं। और पापा निकल गए बाहर में, दिखत तको नहीं। संगवारी हो, तो मोर रोटी बन के आ चुके हैं, ये देखो। तो अभी मैं खाहूँ रोटी सब्जी, ओकर बाद खाए पिए के बाद आप मन करा मिलथों मैं हा। अउ ओती बर्तन रखा है बहुत सारा, ओला धोना है, गैस वैस ला पोंछना है, किचन ला थोड़ा क्लीन करना है। खाए के बाद में सब काम फिनिश करहूँ, ओकर बाद में हो जाहूँ पूरा फ्री, है ना। तो खाथों, टीवी चालू है। संगवारी हो, शाम के बेरा हो गए हवे, तो मैं दोपहर में वीडियो शूट नहीं कर पाए हवों, तो मैं सोचत हूँ वीडियो ला यहीं कर एंड कर देथों। आप मन ला मिलथों ज्वेलरी कलेक्शन के नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए मोला देवा विदा। और वीडियो अच्छा लागिस होही त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।